कि आदिवासी सब सरना डहर में जे कर्म है, कर्तव्य है, उके निभाना ही कठिन है। कोई भी धर्म में धर्म के निभाना ही सबसे बड़ा धर्म है और धर्मेश का सबसे बड़ा दुआ है, आशीष है। धर्मेश मतलब कि पूरे संसार के सृष्टि करे वाला जे मालिक है, वही सबसे बड़ा पूजा है और सबसे बड़ा धर्मेश का आशीष है। जे सर्वशक्तिमान जे संसार के बनाए है, सूरज के आग कर गोला बनाए के सूरज के बना ले, चांद के गोटा और खेचा करलक और दिन और रात बनलक, महीना बनलक, तो धर्मेश ही बनाए हैं। ये सच्चाई है, ये मनुष्य कर बस के बात नहीं है। महीना और चांद कोई मनुष्य नहीं बनाए है और ये धरती के 24 घंटा घुरावेला ई मनुष्य नहीं बनाया। ऊ के धर्मेश सर्वशक्तिमान। सूरज एक जगह खड़ा है लेकिन दिन और रात की धरती में होवेला, ऊ भगवान कर बनावल है कि धर्मेश कर बनावल है कि हम आध्यात्मिक शक्ति पर चर्चा नहीं करेगा। धर्मेश कर जे वचन है, उकर महिमा है, उके सुनले भी भूत और शैतान भाग जाएला। ऐसा नहीं कि खाली झंडा गाड़ दिली, पानी ढाल दिली तो ऊपर से भूत भागे वाला नहीं भागी, लेकिन जहाँ तो के 10 नंबर मिले वाला है वहाँ एक नंबर मिली। तो सबसे पहला है जी उकर कर्म है, संस्कार है, उके निभाले से कोई बहुत बड़ा पहाड़ नहीं है। एकर में चाहे उपास प्यास चाहे खाए पिए कर जे एकर नियम है, वो बहुत बड़ा पहाड़ नहीं है। अगर किसी के दिक्कत है सरना में हम कहिले कि भात खाए के भी जा सके, केवल इस इकर में होना चाहिए, आत्मा साफ होना चाहिए। आत्मा साफ है तो दुआ तो के धर्मेश कर मर्जी कर बात है। धर्मेश खुश होले तो खाए ही कि नहीं खाए ही, तो उपास जाए ही, अब तो दिल में अगर छल है तो धर्मेश हम इन किताब के पढ़िएला, उ आत्मा के पढ़ेला और दिल में का है, मैं का सोचीला और धर्मेश कर प्रति कितना लगाव है, इके उ धर्मेश जाने ला। धर्मेश से तो बैठ नहीं सकीला। तो भीतर घर में छिप के अगर मुर्गा मीट खाबही बीफे के दिना, उके जाने ला, उकर से तो बैठ नहीं सकी। तो चोरी कर भी, डकैती कर भी, उके भी जाने ला। तो केकर से हिसंगा कर ली, उके भी जाने ला। तो सबसे पहले ई सत सरना डहर में कहेला कि लोभ लालच हिसंगा पुटंगा द्वेष के छोड़े के तबे तो धर्मेश कर पुजारी हो सके। कहे के मतलब है वह दिना हम कह रही कि धर्म ई कहेला कि दूसर कर बेटी के आपन बेटी जैसा देखना ही सबसे बड़ा धर्म है। दूसर कर बेटा के आपन बेटा जैसा देखना ही सबसे बड़ा धर्म है और धर्मेश कर सबसे बड़ा दुआ है। तो अगर दूसर कर बेटा के तो आपन बेटा जैसा देखबे तो हामिन में जे हिसंगा पोटंगा, वो हिसंगा ही सबसे बड़ा डाइन है और उकर भी बददुआ लागेला। तो अगर केकरू से तो हिसंगा करत ही, उकर भी दुआ लागेला, ओहे चीज डाइन निकले। अगर केकरू से हम जलत ही कि हो बहुत पढ़ लिख गेलो, बहुत उकर जगह रुपया हो, तो ई आत्मा में भी शक्ति है। हम उस दिन कह रही कि अथी कोई मुसलमान समाज में मजार में जाए ना, पीर मजार में, वो का है, आत्मा है। तो हम इनका शरीर में भी आत्मा है। कोई केकरो से जलत ही ऊकर भी बददुआ लागे, तो वो ही शैतान है। तो ई चीज के आदिवासी आदिवासी सत सरना डहर के माने लागू करेला कि सबसे पहले आमीन प्रवचन में कहिला लोभ लालच ईर्ष्या द्वेष हिसंगा पुटंगा के छोड़े तो आप रूपी आप तो समाज में और घर द्वार में मैंने धर्मेश कर वास होतो और खुशहाली आतो। धर्मेश तो घर में वास करतो और वास करतो तो शैतान कर वास नहीं हो सकतो। चीज के माने के है। और धर्म कहली कि कर्म है, कर्म ही धर्म है। तो हमिन जे दिनचर्या पहले जियत रही, ओकर से थोड़ा सा हमिन के बदले के है। बदले के है कि इके टाइमिंग बांधे के है कि हमिन के भूख लागेला और पर्व त्योहार आवेला तो नहीं भाई, हमके नवा साड़ी चाहिए। वो कहे, बेटा कहले, नहीं भाई, हमके जींसे चाहिए। तो उस तरह से धर्मेश कर भी भूख होना चाहिए। खाली हम खाके पिए करे थी नहीं। भगवान जे सृष्टि हमके अगर मनुष्य कर तन के जन्म दिले है, ऊपर भी हम कर्ज में है, उके चुकाना है और चुकाना है। ई शरीर है तो ये कहत होबे कि हम 15 साल के ही, 18 साल के ही, लेकिन मृत्यु निश्चित है। हम आगे जावे तो पीछे आवे, लेकिन आवे, मट्टी में जरूर मिले, ये साफ बात है। तो धर्मेश ही एक ऐसा शक्ति है जे तो आत्मा जिंदा है और आत्मा के शरीर चाहे। तो मरे के बाद दूसरा जीवन है। तो मरे के बाद दूसरा जीवन में तो आत्मा भटकले चलतो, तो उके जगह देवे वाला, स्थान देवे वाला कि सांप में देबै, घोड़ा में देबै, बिलाड़ि में देबै, बाघ में देबै, चाहे आदमी।